बाबा के भभूत चंदन चीज ह गजब के हमारा के दीह में हारू सबका से हट के मारे सर झड़ से पटा जी पट से भोले बाबा से लइका मांगल उनकरे खानी और भंगी होला आ तू सर मेहरारू मांगत रह कहीं मिल जाई भंगेड़ी तो दौड़े लगबा कोट कचहरी। अरे जो मांगो ही के बाद गाड़ी घोड़ा धन मन से मांग। ए हमरा जौन जरूरत बा तौने नु मांगे माई के जियते जे जिंदगी में सेवा करवाए ते माई के सेवा करे खातिर मांगत रे कि अपने लीले खातिर मांगत रे। साला ई गांडवा के बेटा गांडा मुंह से गांडा बात बोल दलो सरऊ इतना दिन से लहसुन प्याज बरावल तार सब बेकार हो जाई बाबा स्वीकारे ना करी हम रे बाद में लड़ियो से झगड़ियो से ठीक बा अभी गाड़ी सजती है तो जाके बुला लिया बस जे जाएला बाटे। अरे रुको हम जाते बुला लिया सब लोग के जो कहो जगन भाई तू काहे उदास बड़ा अकी पर तू कौन असर जात रहा। भोले बाबा के कृपा से धन दौलत तो सब कुछ भर रही बा पर ये धन दौलत के का फायदा जब धन दौलत के कोनो भगोइया ही नहीं खे। टेंशन मत लो जगन भाई अब की हम जाके भोले बाबा से कहे हे भोले बाबा सबकर जग पार करेला अब की रे जगन भाई के भी जग में पानी भर के 2-4 गो लइका हो ना तो सब इनका धन संपत्ति पटदार लूट ले जाइए सन होके के चाहिए बोल बा सुन ना यही लगले सब केहू के बुला लिए टेंशन मत लो यही लगले सऊदी अली भौजी के भी संग ही लेके आए। ठीक बा जो भौजी ए भौजी हई देखो कहो भोले बाबा जल चढ़ा जाता रुकी ओठलाली देखावे ओठलाली मारी ना कितना लोग आई जाई बम लोग के दम घोटबू का अगर तारा मरद लगे कोनो दोसर में रहू तोरे खानी खूब शौक सिंगर कह के शॉट दे तारा कैसन लगी एंगा सट जइहन सौतीन मांग में का झोट्टा उखाड़ ले मुंह कर। हां तो सब मेहरारू एके खानी इतना मेकअप सेवा लगा के जइबू त भोले बाबा के मेहरारू पार्वती जी जर जइहन कुछ मांगू त देबे ना दिहन दोनों बेगा में झाड़ लगा के चलइबू। ठीक है कहतानी तो का करी ओठलाली मिटा ली ए तहार मन लगावे चाहे मिटावा लेकिन जल्दी जाके सीट टिकावा ना तो ऊपर छजनी बैठे के पड़ी। ए ऊपर छजनी पर काय बैठम सीट के पैसा दरबान सीटे पर बैठे। बोल बम बोल बम बोल बम बोल बम कहा बोले सर भाई अभी तू बेल पत्थर के पाया तुरंत रहो हम कब से गाड़ी सजा दिले बानी अब दुआरी दुआरी कहत फिर यार चलो लो। अरे हम तो कब से बानी तैयार जाए खातिर भोले बाबा के दरबार त देरी कौना बात के उठावा कांवर जाए गाड़ी बैठ चलो बोल बम बोल बम बोल बम बोल बम बोल बम बोल बम सुन ले देवघर में बहुत भीड़ होला हाथ में हाथ जुड़ा के चलिए ना तो भुला जेबे नु तो खोजला से ना खोजेबे। अपना के देखो हम तो 1-2 बार गइलो बानी जवानी में हाथ जोड़ा के गइबे ना करी तो बुढ़ारी में हाथ जोड़ा के चली। बुढ़िया के कदर बुढ़ावा जाने बुढ़िया के का मालूम। अरे बाबा तो ठीके कहत रहन अगर गलतियों से ढेकला जइबू त लाते मुके खाना जइबू। उतना बुढ़ाई नहीं की ये बाबू अभी तो हम बानी के कितना जना के रगड़ के चले दे रे बाबू। बुढ़िया तो कान्हा पर कांवर लेके पावड़ में आ गईली का हो पहला से मारी के ढाड़े के बाद जल कि घर वहीं से चले के बाद पैदल चले के सकान बा गाड़ी कहाँ भी है गाड़ी तो कब तैयार हो खड़ा भी चल बोलो तब नु चल बाबू चल हम आवतनी चलो बोल बम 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 अशुभ बात काय बोलत रे का दिक्कत बा बताओ जगन भाई हाथना लोग बा सीट बा जहिए सही आई कहता कि हमरा स्पेशल सीट चाहिए फैली होके बैठे। अरे हमरा घर से पैसा लगल बा हजार हम शीशे के लगे सीट पर बैठ के जा मोड़िया। ए बाबू ए ते काहे जीत करे बड़े ते तो लइका बड़े केहू गोदी में बैठ के चल जीबे ते हम लोग गोदी में बैठबे चलू एक बार करी हमरा उल्टी वाला शीशे के ओरिया बैठे ए छोड़ जाए दे ए आओ हमरा हेने बैठ। बोल बम बोल बम बोल बम ए पुष्पा किनो सीट नहीं किया हम लोग गोदी में बैठ जो मारम कनपट्टी पे हाथ झाड़ के गिरबा बाबा के दरबार में हम के गोदी में ना बैठ के जाब हमरा सीट चाहिए। ला लो अब एकरो सीटे चाहिए एकर वहीं तो जब गाड़ी बनाते रहे तो मुंह लागल कहनी हो अपन खाली दे लेके चलिए रो ए बेरा एको लहासी लेके चल आइलो सब के सीटे चाहिए। अरे ओ हमरा से सब के ऊपर बैठा ले बड़ी त ठीक बा आ एगो हमर बेटी सीट मांगतिया तो तोरा किस बरता ए तारा लोगन के गाड़ी से जाए के नेत नहीं खे जालो पैदल ए घरे तो से पैदल काहे जाए लोग जे आगे आइल बा ओकरा सीट बेटाइल बा जे पाछे आइल बा उ सजरी पर बैठ के चलो बाबा के दरबार में जाते रहे अबो से पर्दारी कल छोड़ दे रे सरवा हम ऊपर बैठ के चल जाए। बोल बम
अरे घर ही बाबू पर जल चढ़ाओ तारे बाबा तुम ना जेबे। है सुन है सुखुआ के सुख बाबू माई के चरण में ही जल चढ़ावला से मिलेला। बाबू माई के चरण से बड़का कोनो धाम नहीं खे। देख बाबू बाबू माई के पूजा तरह पूज बाबू माई के पूजल ठीक हो काहे कि जिंदगी में बाप माई बार बार ना मिलेला। अगर बाबू पर जल चढ़ा रहे तो चल महादेव जी पर चढ़ा लिए। हजारों लाखों लोग बाबा के दरबार में जल चढ़ाओ तो बुड़बक बा ना। जब सब केहू कहता तो तू जा बाबा पर जल चढ़ा लियो। ठीक बा बाबू तू कहता रह तो हम जातनी। एगो काम करो पूरा गौवा के लिए के में बैठा दो लोगों ने गड़िया में। अरे एडजस्ट करो यार, बाबा का नौकरी जाना है। तू मारा मारी पे तूल गया। ए भाई इतना जना लदा गलो लोग गड़ियो हमरा गरिया हो तो एगो काम करो गाड़ी ना जाए पैदल जा लोग। ए गर्मी का देखावा तारो ए चले पैदल नहीं चले के चले जितने पैदल चले उतने फल मिली। हम कुछ मालूम तरस के बताई बता ना। हम तोरा दिल के राज जाने के चाहता नहीं ते बताओ ना ते जल चढ़ा के का मांगबे। हम जल ना चढ़ाए भोले पर जल चढ़ावला से उ तनी कम सुनेला। चिनोटी में गाजा भर के ले तनी उहे चढ़ाए में एक खिल देम जोन मांग तोन मिली। ऐसे काम मांगबे फोन दा तोरे के मांग तोने भोले बाबा हमरा दिलो के श्रद्धा पूरा दो। एही सावन में ई पुष्पो के सजानो बना दो। रे साला ओकरा गोदी का उठल बारे रे। एकर गोर से ना चल जे तो ले ऐसे उठैले रनियो ते बाहे जो काहे कर माता रे रे। सुनो राजा पीके गाजा तू बोल बम चला बम जन धरा दम चला बम बोल बम। ए पुष्पा दो तू अपन लटकी हम जल भर दी अंदर बड़ी खाई बा डूब जाइबू। हे भोले बाबा हई जल पानी चढ़ावते हमरा जवानी के रक्षा करे वाला कोनो रानी से भेंट करा दिया। सुन लो भोले बाबा हमरा ना थार चाहिए ना कार चाहिए हमरा सिर्फ ई पुष्पा के प्यास चाहिए। देवे के हाथ में रख ले रबे। ए पुष्पा सुन लो जल चढ़ा के फल के रूप में हमरे के मांगियो। बोल बम बोल बम बोल बम बोल बम जय शिव। जल्दी जल्दी चलो ना पहला जल चढ़ा के पहला फल पावे के भोले बाबा से। बाबा हमरा घरवा के हमार बियाह करे के नाम नहीं खसल लेत कहत रसन पहले कमो आ तू तो जानते बारो हम कितना देह चोर होई हमरा से कोनो काम ना होई। यही से हम 9,000 रुपया लगा कर नौकरी आइल बनी। बहरी जाते अपन कृपा बरसा दे में एगो खूबसूरत लड़की से मुलाकात करा दे। जय हो भोले बाबा। बोल बम जय हो भोले बाबा कृपा बना दी हो। जल चढ़ावे के रहा महादेव बहुते टकरा के गिरा लेनी अपना गोड़ पर। देखो हर औरत के पति ओकरा खातिर महादेव होला। तहार जल सही जगह चढ़ल बा अब हेने साला ई ओकरा कहां लेके जाता हेने एबू हो। अब बैठा ही जा। देखो हमरा जिंदगी में नु एगो तोहरे खाई नारी के जरूरत रहला। कुदारी के जरूरत बा जा हमरा मम्मी से मांगो बिना मम्मी से पूछले हम कुछ ना देनी। अरे हमरा कुदारी ना चाहिए हम भोले बाबा जल चढ़ा कहनी हे भोले बाबा हमरा के खूबसूरत लड़की से भेंट करा दी। उ तो भेंट करा दला लेकिन सेटिंग कइल त अपन काम बनू। सेंट हां सेंट मार के आइल बनी। अच्छा मौका तनु अच्छा मौका त हे भगवान
सरवा एकरा तो कुछ सुनाते नहीं के। रे पगली महटिया मत, भोले बाबा तोर हमार मिलन करल हन जीवन साथी बनावेला। हां हमरा हाथी पे बैठे आवेला। केने बिया हमरा के बैठाई ना हाथी पे। ए चुप, हम हाथी पे घोड़ा बैठे बात नहीं करत। हम तोरा के सीधा सीधा कहत नहीं, हम तोरा से प्यार करे के चाहत नहीं। अचार खाए के चाहत रे तो हमरा लगे अचार कहां बा हो। तारा मोहिनी की आगवा के बतिया नहीं के सुनाता, पाछवा के बतिया सुना जाता। भोले बाबा हमर तो गदारी को देला। काहो भोले बाबा हमरा संगे कह के छोड़ दे दलन सरल फल। अरे हम खूबसूरत लड़की मांगनी है, कम सुनत लड़की ना। हम कहतनी आम तो सुनती है हिमली। अब तू ही बताओ ओकरा संगे केगा पार खाई हमरा जिंदगी। घर के तो करावते नहीं कसम, आ तू साथ धरौल तो कौन बहिरी से जन दिल के फील बुझते नहीं के। हे भगवान, धन दौलत तो सब देले बानी, लेकिन ये धन दौलत के भगोइया नहीं घी देले। हर साल रुआ लगे आवे नहीं, रुआ पर जल चढ़ावे नहीं। फिर हमरा से कौन गलती होता कि हमरा एगो पुत्र के प्राप्ति नहीं खे होत। हई 10 नौवा रुआ से जोर के विनती करता नहीं कि अब की बार हमार झोली खाली मत जाए देम, एगो पुत्र के प्राप्ति अब की बार जरूर देम। जय भोले बाबा। हे स्वामी, बोलो प्रिय। राउर भक्त निराश होके जाता और रौरा माया नहीं खे लागत। हमरा तो लागता कि रौरा पत्थर पहाड़ पर रहत रहत राउर हृदय भी पत्थर के हो चुकल बा। वही भक्तन के बीच में राउर एगो भक्त औलाद भी ना तरसता। अरे कम से कम रौरा एगो ओकरा के संतान तो दे दी कि ओकरा धन के भोगवैया हो जाओ। खाली दांत मत फाड़ी, बेचारा हर साल लाखों रुपया खर्चा करके और दरबार में आके पूजा करेला, तब और नहीं खेलौकत कि केकरा का देवे के बा। गरीब के खून चूस के आ धन दौलत बढ़ा के वो धन दौलत के भगवान पे चढ़ेले से भगवान खुश ना होले। ज्यादा भांग पी के भंगवाई मत। ई बताई कि ओकर गोद भरब कि ना। अरे तू समझत काहे नेकू, अभी ओकर समय नहीं खे आई। फिर कहतन कि अभी ओकर टाइम नहीं भइल। बाप रे, केसरिया ठीके कहले बा। इतिहास के पाना में लिखल बा मेहरारू से केहू न जीतल। ला अगर तू ना मनबू तो एकरा के भेजिए देता नहीं। हे लड़का के भेजा तनी। अरे जौन इंसान रौरा पूजा पाठ में लाखों रुपया खर्च कर देला, ओकरा घरे रौरा अपाहिज लड़का भेजा तनी जौना के हाथ पैर भी सही सलामत नहीं खे। अक्सर देखिए हम बड़ बड़ अमीर घर में ऐसने लंगर लूज अपाहिज लड़का भेजे नहीं। काहे उ रौरा पूजा पाठ में कोनो कमी करेला का? आ कि जे दू घुट घींचे के देला ओकरे निमन चीज मिलेला। अच्छा ठीक बा, ई लड़का ओकरा घर में निमने जन्म ली, तू भेष बदल के जइया छठियार के दिन देख लिया कि हम कौना घर में कैसन लड़का भेजले बानी। अच्छा तो हम औरत होके जाई और रौरा मर्द होके घर में बैठे देखी रौरा जाई आ हम कहतनी नु कि बहुत दिलदार आदमी बा। अरे सोची जोन आदमी रौरा मंदिर में इतना रुपया खर्चा करे लाखों लाखों तक, ओकरा संतान प्राप्ति के खुशी में कितना खर्चा कैले हुई। आ सुनी मिठाइयों ले आई, इना के 2 घुट मार के आओ नहीं के नहु मठिया पर पटा गई नहीं। कारे सरवा तनी खियावे के मन नहीं कारे, ई लेके 3 हाली खैनी पीट लेनी, लेकिन कोनो पतल चलावे के नाम नहीं खिलत। तू सर सुतेल बे खाएल बरा, तेरा बुझाते नहीं खे का खइबो? का खियावे के बोलेले बरा? लार अगुताइल बड़ा, अभी मछरी को अदहन दियाइल बा, तले पलही पता चला के गिलास में पानी भर के पियावल जा। बाबा के दया से एक जंगे पहले वहिले लइका भइल बा, एक पूरा गांव के धूमधाम से खियावे के चाही। ए जो आवते ही खाए खातिर चिल्लाता रह, सबरे से नहीं कइले का हो कि लीले कइले बरा। ए बाप के जूझ खियावे के बोले बा, तनी सब केरी खियावो न तही नतिया हमर सूझ जाई। अब हमरा से कौन उतना खाई जाई, जोन खाई हमर नतिए नु खाई। ए तू लो अपन काम करल, हमर बाबा एंगल ललाय रहलन, अपने खाए खातिर हमरा पे साथ देलन। ना सर हम ना कटवा दे, तोरा भूख नहीं लागल, चल तोरा के भूखे सुता दे, कान में कना चीज रहा दे। चल ए लला बैठा बैठा मरदे, हम पतल चलवाओ तनी। ए पतल चलावो सर रे। यो तनी बैठल मत। हे सरवा के मत दे, एकरा भूख नहीं लागल। ए छोड़बा कि ना, राती के तोरे लगे सुते नी, मुंह बाके तो पटाइल रहला, मुसदिया निकाल के मुंह में ना अगले सरवा ई क्या बोल रे? रे बुढ़ी चलावते नु बा, आतना तो कोनो कुकुरो दूसरा के दुआरी पर जाके खाए खातिर ना चिल्लाला। बे तोरा से केहू बोले गेला कि गांव रख रे आगले है? इहे रहनिया के साला पटीदार के जहां संगिया आवेला वहां हम खाए जाए के ना चाहिए।
अरे जगना ते खाए खातिर बोलैले बारे कि दुगो कुत्ता दुआरी पर भौंके खातिर बोलैले बारे। रे बुढ़ी खाली पतला चले बस सब आइटम चलाओ सन हम खा के हटी। सब तो आई तेरा तोरी की मोटा की हमरा सब हजर बात ना हम खाना के बात कोई नहीं हम। ए मछलियों में 2 प्रकार के मछली होली सका बाकी आज ले हम मछली के गड़ फराई नहीं खइले। ए मोछरी की गल फड़ा के बोलता गन फड़ाई आले तोर बाप दे दे खोई बड़लो कि तोर पता रही। माथर चोदौ हमरा से चढ़ बढ़ के बतेइले तो पेड़ी पला धके नाच जाए। सर मुश्किल है क्या मारता सर गावन तारा धके टागड़ा दे। ए मर्द भाई तू लइका के छठियारे मार कर तरलो बारात के तोरा बाप के लाश लात के आई। ए बुढ़ी ते चुपचाप पहले मिठाई खियाओ ना त खाना खाए से पहले हम ए दोनों के खा जाए। ला ला तने हमरो के मिठाई दा। देखो हई पगलो के महक लाग गइल बा कि छठियार होता। लो हई लो ला हई ला ए तनी टिपकरिया में 4-5 गो दे दा। 4-5 गो ओ मर्द ए रुक जेकरा जितना खाएगा बा उ पतल में खाओ हड़िया बर्तन में ना भेटाई। इतना रसगुल्ला बा 2-4 गो दे दे तो रात हो रे जाई। 2 गो दे दी केहू के एको घट जाई त तेरा बाप की हाथ से आई। तब बाबू कम से कम में 2 गो दे दा। ई कोनो गुरुद्वारा में भंडारा नहीं खे लगल कि भिखारी के हड़िया बटकी में खियावत रही। आखिर सवेरे जियान हो जाई आ फेंका जाई। फेंका जाओ तो फेंका जाओ तारा काहे दिया जाओ खाए के बाद जा खा आना तो जा। चलो जा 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 हटा हटा। लो खा लो छठियार के मिठाई। हिंग बोल मत मारी। बोल मारता नहीं मेहरारू जात के फट से केहू पर माया आ जाला। बड़ा कहत रहनु कि दिलदार आदमी बा बहुत खर्चा कइले होई। अरे खर्चा तो कइले रहल लेकिन वो खर्चा कइले से का फायदा जब एगो गरीब आदमी के देख के हीन ताकता। क्षमा चाहतानी स्वामी अमीर तो बा बाकी दिल से ना। भले रौरा भांग के नशा में नसाइल रहेनी बाकी आदमी पर खिले ना तो तहरा खाने केहू पर ना छिड़किले। प्रभु वो अमीरी कोनो काम के नहीं खे जौन गरीब लाचार के मदद ना करो। अरे जेंगे पहले ओकरा पर करत रहनी वहीं अब सितम करी आ जौन कुछ भी देले बानी उ सब खत्म करी। आज एगो लइका हो गइल बा तो उ खुश बा ऐसन करी कि कल से वही लइका के लेके उ परेशान रहो जेंगे पहले अपाहिज रहल वहीं कर दी। अब बुझाइल तारा। अरे संसार में जेकरा जौन में मिलता उ ओकरा कर्म से मिलता आ जौन मिलता ओमे ओ इंसान के खुश रहे के चाहिए। बम बम भोले।